श्रीमन नारायण नारायण हरि हरि। पुलिस आले ना बाहर तै सामान ल्या ल्या के घर नै भरया करैं, तेरे की ढाला घर तै ढोआ ना लाया करैं। मैं मरूंगी अर कहे यो डब्बा इस घर तै बाहर जागा। अरे थारा नाश हो जा थारा। तेरे तै 20 बार कह रखी है, बहू आगे स्यामी मेरे तै हाथापाई ना करया कर, फिर तन्नै बेरा ना मेरे रूप का। बोल नहीं बे। ए, ए, बेटी बचाइए, बचाइए, ए बेटी बचाइए, मार के। के चक्कर है? पढ़ाई में कितनी होशियार है, गुणी सै मेरी बेबे कती। कुछ ना, ले इसकै लात मार के अर फिर भीतर बड़िए। ले, मार ले घूंट, मजे आ रहे होंगे। फोन का मेरी होकती अर अपने होके का हाथ भी ना लाण देता। इस नाक के सिणक नै बचा के एक घूंट होके की मार ले, लाग रही गुड़ गुड़ करने। चुप हो जाओगे? लाग रे बक बक करण नै। एक एक करके पूछो। तन्नै इसा नहीं लागता जणो या हमनै सुणान लाग रही सै? बालकां नै पढ़ावै सै। अच्छा चलो बताओ, किसकी कार पर नंबर प्लेट नहीं होती? मेरे पापा की गाड़ी पे। चुप हो जा चिंटू। पापा की गाड़ी पे? राष्ट्रपति, राष्ट्रपति की गाड़ी पे नंबर प्लेट नहीं होती। कल भी बताया था ना तुम्हें। देख्या? अरे ओ भोले पत्थरे, बोडिया पूरी पढ़ी लिखी सै, मास्टरनी तो लागणी ए थी। अरे एक थानेदारनी, अर तू अनपढ़ ग्वार, तू मेरे पल्लै लागणी थी। फिर तेरी भी लवा दूं इस धोरै सामान्य ज्ञान की क्लास। डट जा नै माँ, छोटी छोटी बातां पै शुरू हो जाओ तुम तड़के तड़के। तू डट जागा, फिर यो छोरा चल्या जागा। पूजा ए, ए पूजा। देख, यो सै मेरा छोरा अनिल। देख लिया। दाऊं डाला देख ले, तेरा पसंद सै? दाऊं देख लिया। इसका घणा बड्डा कारोबार है शहर में। दिखण लाग रहा है। हाँ। हाँ बेटी, तेरी मौसी सही कह सै। व्यापारी तो सै यो बहुत बड़ा, पर इसका कारोबार रात के जिब दुनिया सो जा ना जिब चाल्या करै। के बात मौसा, चौकीदारा करै है? ए ना ए, कमाऊ बालक रात नै उठ के काम करया करै, अर इसकी तो आदत सै कद्दे तै मेरी बात नै काटण की। बच्चों, जे नहीं पढ़ोगे तो चोरी ही करोगे, अर फिर थारी माँ थारे ब्याह खातर 70 झूठ बोलती हांडेगी। अर मन्नै फिर भी नहीं लागता अक झूठ बोलण तै काम चाल जाएगा। वाह बेटी वाह, के बात कही, तेरी बात में दम है। समझा ले इसनै, आजकल इसकी मास्टराई घणी चाल रही सै, स्कूल की छुट्टी हो रही सै, तो इसका मतलब यो ना है अक या आड़ै घर का ही स्कूल बनाओगी। बच्चों, सत्य हमेशा कड़वा होता है। चलो, आज की क्लास समाप्त हुई, मिलते हैं कल। बाय बाय। सारी शिक्षा घर में झाड़ेगी या। बस जी भाई, बजा दी उन्हें तो घंटी, होगी छुट्टी बालकां की। तावली तावली डंग धर ले, ऊं तो बणे तू चोरां आली दादी, हैं? पां तेरे उठते नी। Hello madam. अरे यो और डट एक बै, कदे भाज जा। हाँ, सुणा। जी, ये दो बुड्ढे रह गए, उनका क्या करना है? अच्छा, ये बुड्ढे नै भी मैं लेके जाऊं? म्हारा घर सै, धर्मशाला कोन्या। तो इनका करना क्या है मैडम, वो तो बता दो। अरे, तू इसनै अपणी गेल ले जा और डांगरां आला में बांध दिए, ठीक? किसी बात करो जी, मेरी बेबे आ रही है, डांगरां में तो मैं सोऊं। हाँ तो फेर के बात होगी, अपणे धोरै सुवा लिए इननै, पाड़े कोन्या तन्नै। वा बात तो सही है, रजाई तो गिणती की है। इनती रजाई देण की जरूरत ना है, अपराधियां ती रजाई देगा तू, अर धर दे, बार बार मन्नै डिस्टर्ब ना करै, भाज जागी या छटवा कै चोरणी। थारै ले जाओ ना जी। मैं उड़ै आगी ना, डंडा गेल्या तेरी खाल तार दूंगी, जब कल यो बजवा दिया तै। रुक ना मैडम। के समस्या होगी इब, बता। मैडम, याड़ै ले दे कै किमे कर लो ना, मैं जाड्डे में, मेरे पै तो ना सोया जा बिना रजाई के, प्लीज। अच्छा, जब चोरी करे थी जब ना सोची तन्नै या बात? हाथ हटा। Please madam, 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 please. आगे नै ले बना राखी तेरी, please. Madam, madam, please. Please, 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 madam. आगे नै आगे नै। Madam, madam, please. मेरी बात सुन ले, घर आ गया ही, फालतू बकवास ना करै, ना आड्डी गेर कै खाल तार दूंगी। मैडम, मैं इतने जाड्डे में कुकर सोऊंगी? मेरी बात सुन, इसी तै दे दूंगी तन्नै एक चादर पाटी टूटी ओढ़ण नै, पर न्यू ना सोचिए घर सै, मौज मस्ती तै रहवैगी ना, जेल की ढाळ राखूंगी तन्नै आड़ै मैं। आ जा भीतर नै। मैडम, मेरे धोरै 4000 रुपये हैं, सारे ले लो, मैं हाथ जोड़ूं आपके आगे। जब मैं 2 दिन घर तै बाहर रहगी ना, मेरा घर आला मन्नै घर में नहीं बड़न देगा मैडम। मैडम, प्लीज, ले लो मेरे पे, ये 4000 है मैडम, ले लो। या बात तू चोरी करण तै पहले सोचे, थारे घर क्यां नै बुलाऊंगी आड़ै। कति दिमाग खराब कर दिया तन्नै मेरा। ए, अरे बोधिया, इतनी सुथरी छोरी नै कड़े तै पकड़ ल्याई? चोर सै बाबू, या चोर, चोरी करे थी। अच्छा, फिर चोर सै तो अपने देवर कै ब्याह दे। थमनै तो बस आगे पाछे देवर दिखे सै, चोर नै ल्याऊंगी मैं? न्यू है। रेखा। हेलो रेखा। के करण आई है? मैं नाटी थी इधर ती, इन में नहीं आणा तन्नै। अरे फिर के हो गया आगी तो? इतने साल हो गए तन्नै भुगतते नै, 2 दिन मैं भुगत लूंगी। मेरे तै पूछ के देख, कै साल हो गए मन्नै आड़ै रहती नै, कितना घटिया परिवार सै। अरे बावली बेटी, तू 2 दिन की बात करे, 4 दिन रहो, आराम तै रहो। अर बेटी तू भी रहो। हाँ, या क्यों रहोगी आड़ै? ये फिर ल्याई क्यां तै सै इसनै? म्हारे पुलिस स्टेशन की छात टूट गई, जद इसनै आड़ै लेके आई हूँ। फिर घर में थाना बनाओगी? बाबू, कानून के बीच में नहीं बोल्या जागा, जो करण लाग रही हूँ कर लेण दे, ना अच्छी बात नहीं रहेगी। आगे आड़ै मुच्छां नै टांग कै, तू, तेरे के समस्या है? ए, तेरे के चून के कट्टे रटा दिए मन्नै? हो रे तेरे चून के कट्टे, हाँ। बैग पैक कर और लिकड़ ले आड़े तै। मैं कोनी जाऊं। पर वो कित गई? ओए होए, तू बीच में अड़ी है मेरे, सारा नाश तन्नै करवा रखा है। पकड़ बाबू, पकड़, अर तन्नै मैं देखूंगी, तन्नै तो मैं देखूंगी। घर का चिड़ियाघर बना के धर रखा सै सारयां नै। मौसी। के होया? अच्छा, बात, मेरी बेबे एक चोरटी नै ल्या रही थी। हो, हो। अर वा भाजगी। तन्नै एक बात बताऊं बेटी, कोई भी माणस ना माँ के पेट तै चोर पैदा नहीं होता। कद्दे भी किसे चोर नै गलत मत समझिए, है ना? कितनी दूर भाजेगी? कानून के हाथ बहुत लंबे हैं, डट जा मेरी सासू की। पकड़ ले ना अपनी बुआ नै, ठीक फट्टी चादर में सुआओगी मन्नै। मैं न्यू कहूँ, रुक जा ना, गोली मार दूंगी मेरी सासू की क्या। अरे माँ मर गई। मेरी नजरां तै आज ताईं कीड़ी नहीं बची, तू तो के सोचता था? प्लीज छोड़ो ना। बावल, बाबू क्यों छोड़ दी? क्या रे बाबू, क्यां छोड़ी थी या? बोधिया, मेरी मजबूरी थी। मजबूरी थी? थारी मजबूरी कोनी खत्म होण म्हारी। चल। आगे नै मर ले, तेरे बरगी देखी है मन्नै। आड़ै बैठ। ए बेटी, माड़ा आराम तै, कदे हाथ कै चोट चाट लाग जा। अच्छा, डट जा रे, डटती है कोन्या? आराम तै बैठी रही बाड़ा, ठीक सै। ए, कौन है यार? कुण सै? चोरटी। फिर चोरटी आड़ै घर का थाणा बणावैगी, कै दी ल्याई तड़के आली, तड़के आली। तू तो चुप खड़ी रह, 70 बार समझा रखे हो, किसे कै समझ में ना आती। आड़ै बैठ तू, आड़ै बैठ। क्यों, यो इसकी रुखाळ करेगा? ठेका ठा रखा है इसने? इसकी रुखाळ ये करेगा ना, खाट नै लेके भाज जाएगी तेरी बुआ। नी, इसकी रुखाळ तेरी माँ का लोग करेगा। इसने ना पकड़ी या, या मेरे नट नै पकड़ी। ओहो, रहण दे बाबू, छोड़ दी थी तन्नै तो या। क्या नहीं सा? तो घर है यो, थाना थोड़ी है। अर तेरी कौन सा मौसी की छोरी लागे सै? तू एक बात बता दे, जब फोन नै लेकर न्यू पढ़ा बाळकां नै, जब यो स्कूल हो जा है? वो तो ऑनलाइन क्लास लाग्या करे। तो या मेरी ऑनलाइन क्लास है, या न्यू चलेगी। मैं अपने कानून के साथ खिलवाड़ नहीं कर सकती। ए, तू बावली हो रही सै के? के हो रहा है? अरे छह माणसां की रोटी पोणी तो मुश्किल हो रही सै इस बेचारी नै, हैं? तन्नै या घरां ल्या के बैठा दी। हाँ। के ना चाहिए इसनै? रोटी, साग, पाणी। कै रोटी खाया करे दिन में? सच्ची बताऊं आंटी, 8-10 रोटी तो मैं खा ही लिया करूं। दो रोटी मिलेंगी, घणी बटेवणी बणन की जरूरत ना सै, अर वा भी दाल के पाणी के गेल्या। बावली हो रही है के? 150 रुपए किलो दाल सै। ए माँ, फिर इसकी दाल थोड़ी देनी है, दाल का पानी ही तो देना है। ये डटती है कोन्या, समझ में नहीं आ रहा इनके। कानून कोए खिलवाड़ कोन्या, उसके रूल मन्नै फॉलो करने पड़ेंगे। और मैं एक आज्ञाकारी थानेदारनी हूँ, जब ती म्हारे थाने की छात नहीं बन जाती, या अपराधन आड़े रहेगी। या घणी आज्ञाकारिणी बणन नै रहण दे, और मेरी बात माने तो जाण दे इस बेचारी नै, जाण दे। मौसी, चोर कोई मजबूरी में बनता है, माँ के पेट से नहीं बनता। हाँ, और घरां इसकी माँ बाट देखती पावैगी, इसका पति, इसके बालक बच्चे सब बाटते देखते पावैंगे। जाण दे इसनै। के यू? सारे के सारे चली जाएगी, चली जाएगी, नहीं जाएगी, आड़ै ए रहेगी। अर रही बात रोटियां की, मैं इस खातर होटल पर तो अपने आप ल्या के दे दिया करूंगा। सही कही ना? हाँ। और सुनने भी बढ़िया बात है, इसे चोरां नै तो चाहे उम्र कैद दे दे। उम्र कैद क्यां तै दे दूं? इतनी बड्डा काम ना कर रखा इसने, चोरी ए करी है, थोड़े दिन रहेगी आड़े। ए, कोई बात ना, मेरी खाट पर सो जाया करेगी, मैं तळै सो जाया करूंगा, इतने कर सकूं मैं। म्हारे तो गुदड़े भी फालतू ना है। जब कह ते दी, अपने गुदड़े देगा इन्हें, आप नीचे सोवेगा। इसकी मौसी की छोरी लागे या। डॉक्टर साहब, समस्या या है, जो म्हारे घर में कुत्ता है ना, वो भोंसता कोनी। इब एक बात बताओ, कुत्ते क्या खातर राखे जां घरां? सेफ्टी खातर। अरे वा म्हारे थानेदारनी एक चोरटी नै ल्या री है पकड़ के नै, के बेरा उसी गैंग का कोई आदमी आ जा घर नै, तो कुत्ते का भोंसना तो जरूरी है ना। हाँ तो कोई सी दवाई भेजो जिसते खाण तै वो भोंस ले, आराम नै कोई माणस मुणस आ जा तो बेरा लाग जा। हाँ, हाँ, इसी दवाई चाहिए न्यू कती छाती के ऊपर पां मारै देख नै, माणस नै देखते ही। ठीक सै डॉक्टर साहब, सांझ तै पहले ही भेज दियो, हैं, सुख की नींद सो जाएंगे फिर हम। ठीक सै, ठीक। इब बता, के कह थी कल? मैं न्यू कहूँ थी, तेरी बेबे क्यां तै बुलाई तन्नै आड़ै? जब तो तू नाटै थी अक मैं रिश्ता ना करवाऊँ इसका। मन्नै कोनी बुलाई बेबे, आप ए ठा कै आ री है, मन्नै तो भतेरी छोह आई थी इस तै। जो सासू है ना अपनी ब्याह की। आए फिर आगे तो के जुल्म कर दिया है, के थारा घर ठा लेगी है मैं? तू रे ना, या मेरी जिठाणी है। हाँ। मैं तो तेरी बेबे हूँ, तू तो न्यू सोचती होगी अक मन्नै आड़ै बुलाण की मारी करै थी। और इस तै बूझ ले। सही बात है, बेरा है मेरी सासू के चाहवै है। मेरी सासू न्यू चाहवै है, जो सा मेरा देवर नहीं होता, तड़के मोटरसाइकिल साफ करै था, हाँ। अक उसकी गेला तेरा परथा करवा दे। मैं ना करूँ। हैं? करै क्यां तै कोनी? तन्नै इसी सुरत ढाळ से लेगी या, तू तो नाटै भी कोनी। लाग रही तू कहणे, सारा परिवार बढ़िया सै, दाऊं खातिरदारी करे। मैं तो खिलौना खेलण खातर कहूँ थी, रहण खातर ना कहूँ थी। थारे खिलौना खेलण में बालक रह रही है तू। आए देखे के सुथरे सुथरे नमूने थारे घर में देखण नै मिल रहे हैं मन्नै। चुप रह, हंसण की बात ना, या सीरियस बात सै। तेरे समझ में कोनी आती? या भी कहण लाग रही है, मैं भी कहण लाग रही हूँ। खेलैगी या खिलौने गेल। भर भर कै बाल्टी पाणी की मारै है, न्यू उसकै दे देगा ना, या राजी हो हांड जागी। मैं तो तेरी चौधर देख कर राजी हो रही थी, तेरा तेरा राज चाल रहा है, कोई कुछ ना बोलता तेरे ती। देख, रही बात सासू की, कती ए गऊ है बेचारी, सहज सहज पाणी मारै थी, वा जा तो राजी हो रही थी मैं। हैं? अर देख, वो देवर नहीं था वो, देख, जणू तो बेचारा उसमें फोटो देखेगा, इसी कचड़ी लाग रहा था। चुप हो, चुप। समझ में कोनी आंदी, और बड़ी धींग की धींग हो रही है, इतनी नहीं बोली जागी। ले, इब जलेबी खा, सांझ नै ओके का करै, चम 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 चू चू चू, अर तड़की रसमाई। ले जी, खा ले ना। खवा दो, मेरे तो हाथ बांध रखे हैं। कोई बात नहीं, मैं बैठा तेरे तै खुआण आला। अच्छा, सांझ नै बता के खाओगे? जो आप खिलाओगे वही खा लूंगी। पिज्जा चलेगा? जो आप अपने हाथ तै खुआ दो। हाय, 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 हाय। खिलाना तो मैं भी चाहूँ अपना हाथ तै अपना, पर के करूँ, देखिए मेरे हाथ बंध रहे हैं। कोई ना, हाथ भी खुल जाएंगे, जलेबी खा। खोल दो ना फिर, खोल दो ना फिर हाथ। खोल तो दूं, पर मेरे धोरै चाबी तो कोन्या। चाबी तो मेरे धोरै है, ले खोल दे। अच्छा, ठीक, को मैं चाबी दूं? शर्म तो कोनी आंदी कि बुढ़ापे में। अर तू जलेबी खाण आली आड़ै। ए बेशरम। बोडिया, ज्यादा दबाव दिए तो दिमाग खराब हो जाता है, फिर यह आत्महत्या कर लेगी, तू भी जेल में। आत्महत्या करेगी क्यूकर या, जब इसके हाथ बंध रहे हैं तै? घेटी में गूंठा देगा के? ए कोई ना बेटी, इन्हें भूख लाग रही थी, मेहमान सै, मैंने सोचा इसने जलेबी खुआ दूं। मेहमान कोन्या बाबू, चोर सै या, पाल दी तन्ने सांडनी खवा खवा के। ए चोर होगी तेरी खातर, मेरी खातर तो स्याह सै। न्यू कोन्या माने तू, बतानी पड़ेगी मेरी माँ तई, डट तू, आड़े बैठा रह। चल, चल। बण ग्या काम, इब तेरी जिंदगी मेरे हाथ में। न्यू कह सैं कानून के हाथ लंबे होवैं, ये हाथ होवैं। ले, खोल ताला। खुआ जलेबी, अच्छा, अच्छा, अच्छा। घाल ए यो भी। ए परमा, थोड़ा बहुत काम वो थानेदारनी पे भी करवा लिया कर। ये छुट्टी न्यू कोनी हो रही अक न्यू घर के काम में पहले रखे तू मन्ने। अच्छा, वो अच्छी लागेगी के ड्रेस पहर के सिर पे यो तसला लेके जाती? ना परमा, जमा अच्छी नहीं लागे वा वर्दी में इस तसले ने ठाओगी। उन्हें न्यू कहा कर वर्दी ने बदल के ने घर के लत्ते पहर के ने जब ठा ले। न्यू कर, तेरे पे ना होता ना, ले मेरे ते ठवा दे। बीच में मैं पिस रखी हूँ, वा उसते कह दे, वा उसते कह दे, माँ तू उसते कह दे, माँ तू उसते कह दे। तो वा बात कोनी माँ, मेरी भी सांझ का टाइम हो गया, ऑनलाइन क्लास स्टार्ट हो जाएंगी, 4 बजे का टाइम दे रखा है बालकां ताईं मन्ने। तेरी तो ऑनलाइन क्लास ना खा लिए, तू ये बालकां की क्लास ना लेती, उस बहाने म्हारी क्लास लेवे है। किसी बोली बात कर रही है माँ, थारे ते किमे कहना होगा तो मैं थारे मुंह पे नहीं कह लूंगी, बालकां के मांह के थोड़ी थारे बात मारूंगी मैं। के मतलब है तेरा? के मतलब है तेरा? ए माँ, तू मतलब बाहने छोड़ दे ना, यो। मैं बताऊंगी के मतलब सै। इन मतलब छोड़ के ने, और बुड्ढे ने संभाल ले, वो चोरटी गेल भाज जागा। तेरी इसी तीसी होती, मैंने तो पहला ही कही थी, घरां में ना ल्या के गेर किसे ने। तू जाके देख ले उसने, वो जलेबी लाके खवाण लाग रहा सै। देख ले, सुन ली तने? भाई रोई के नाश्ता, मेरे ताईं तक कदे पानी का गिलास ताता करके नहीं दिया। उस ताईं जलेबी खुआ मेरी भाभी रांड ताईं। यो सब कुछ तेरी वजह तै होण लाग रहा सै। मेरे घर ने उजड़वाओगी या, हैं? नू बता दे, इस उम्र में झोला कड़े ले जाकर टेकूंगी मैं? माँ सही कहण लाग रही है, तेरी वजह तै हो रहा है जो कुछ हो रहा है। बिटोणी की ढाल सेणी पड़े वा, तड़के सांझ दोनों टाइम चाय देनी पड़े। आज भी मन्ने टाइम पे चाय कोनी मिली। तो कानून का पालन तो करना पड़ेगा। थारे घर में कानून बैठा है, मैं कानून की रक्षक हूँ। तो रक्षक है ना, तो उस चोरटी की भी रक्षा तू ही कर। बाबू क्यों बिठा रखा है खाट पे तने? ठीक सै, तू ना जाने, जान दे उस बुड्ढा ने उसकी गेल। माँ, भाज जागा बाबू, और गेल। वो तेरी चोरटी भी भाज जाएगी जब बाबू उसके कंट्रोल में आ गया तो। ठीक सै, मैं अपनी छाती में पत्थर धर लूंगी, पर बुड्ढे ने किते नहीं जाण दूंगी मैं। वो पकड़। गेर इसके ऊपर में, मैं संभालूंगी मैं। उठवाओगा कौन है? भाई बहन। और खाओ। ओए होए। और खाओ। हाँ, वाकई में चोर थी। आ जा, मैं देखूंगी इसने। के खू गया तेरा? के ढूंढण लाग रहा सै? ओ, वो चोर कित गई बाबू? जलेबी बता, किस ताई खुआऊं था? वो चोर कित सै? मेरे ताई पाणी भी ना प्या उसने जलेबी। अरे रुक जा सारे, मेरे तै न्यू कहती मैं बाथरूम में जाऊं सूं। बता, मैं उसके पाछे बाथरूम में जांदा अच्छा लागूं? मन्ने तेरे तै न्यू कही थी, उसकी रुखाली करणी सै। और कितनी को रुखाली करूं, न्यू बता। ए, मेरे पोवे का बांध के चली गई। हाँ, हागण कानी, मूतण कानी, उसने छोड़ के मैं जा नहीं सकता। न्यू बता। घणा श्याणा बणन की जरूरत है, न्यू बता, न्यू बता। तेरे तै न्यू कही थी, जलेबी खुआ ले उसने। शर्म नहीं आई तन्ने? हैं? एक यो काम रह गया के? परे नै हो ले। ले, न्यू बता दे। मैं देख ले, चोर। खासे उठ गए। तू डटेगी? मैं उसे एक चोर के पाछे हांडी जाऊं। ए, डट जा। तू मेरे तै खांसी की दवाई दे दे ल्याकर। मन्ने ना ठेका तेरा। ले ले, मेरे लेखे जहर पी ले। मेरे लेखे जहर पी ले। हे भगवान, मैं तो अपनी चोर ने टोह के ल्याऊं सूं। ओए, डॉक्टर ने भी बहुत भुंडी दवाई दे रखी है। पूजा। हाँ? तन्ने एक बात का बेरा? तन्ने कित तै बेरा होता, मैं बताऊंगा जब बद बेरा पाटेगा। क्योंकि बिना काम की बात बेरा ना पाड़्या करूं। मेरी सुण तो। सुणा। सुणा, आजा। सबसे पहले तो मेरी खूबियां का नहीं बेरा तन्ने। ना, एक चीज का तो जरूर बेरा नहीं। के? जब तड़के बाइक साफ करे था ना, जब मैंने रगड़े ला ला के बड़ा सुथरा लागे था। इससे न्यू तो बेरा पाटा है, अक साफ सफाई तो आपने बड़ी पसंद है। काम तो मेरा साफ सफाई का ही है। आप वर्कर हो? अरे वर्कर नहीं। तो? हाथ की सफाई। तन्ने बेरा है, मैं जादूगर था। हाँ। अरे बहुत से जादू मैं भी जानू हूँ। दिखा। दिखा दूंगा। अरे दिखा दे। हाँ। मेरी आँखें फोड़ेगा के? आँखें ना फोड़ता, मंत्र तो फूकने पड़े हैं भाई, क्या करां? वो फूल फाल काढ़्या करो, काढ़्या के? फूल फाल के काढ़ना थे? घर। बोल घर। घर। ये कोई बात हुई? तो मैं जादूगरनी थोड़ी ना थी, आप थे। जादूगरनी नहीं थी तो बुलवाना तो तेरे पे पड़ेगा। अच्छा बोल। बोल घर। घर। भर। भर। सुरली मुरली। चुरली मुरली। सुर। चुर। सुर छोटा था, लेकिन फिर भी काम करते हैं। हैं? ओ तेरी, ये तो मेरी गुट्टी है। अरे तो मैं कद कहूँ हूँ मेरी है। यो तो मेरा टैलेंट है। अरे या तो एक गुट्ठी है, इसी इसी कम से कम पाँच छह गुट्ठी। हाँ। बताइए मत, कामां की सूं। बाबू की खा ल्यूं? बाबू की सूं। चल बाबू की खा ले, बताइए मत। देख, जै तन्ने या एक अंगूठी चाहिए, बेशक ले ले। अर जै तू चाहवे है इसी इसी 15-20 और ल्या दूं, तो या तन्ने पहरनी पड़ेगी। सही में? इसी इसी और भी ला देगा? अरे एक की के बात, 100 ल्या दूंगा। ठीक, तेरे खातर तो मैं अलादीन आला जिंद बन जाऊंगा। जो तू कह देगी, वो हाजिर कर दूंगा। बोल, पहरेगी गुट्ठी? सोच। पहरा दे तो। न्यू भैंस बेच बेच के गुट्ठी पहरावैगा तू? तन्ने शर्म नहीं आंदी? अरे गुट्ठी पहराऊं था। गुट्ठी पहराऊं था। देख बेशरम औरत, पहराऊं तन्ने गुट्ठी। अरे मन्ने जादू दिखावै था वो। जादू कोन्या वो, चोर सै यो सुसरा। के बेरा कोडाणे में के ठा ली तेरी गुट्ठी इसने। अर नीचे पड़ ले, मेरी बेबे धोरै दीख भी ना जाइए। अर क्यां धन की भैंस चोरी करी तन्नै? तीन भैंसां का केस है तेरे ऊपर। चल, तन्नै भी करूंगी मैं जेल में बंद। बोलण लाग रही, बोलण लाग रही, तन्नै के बेरा मन्नै चोरी करी कि ना करी? अच्छा, मेरे धोरै रिपोर्ट सै तेरे नाम की, समझ में आ गई? बावली बूच कोन्या मैं, रपिये दे के भर्ती ना हो रही। वो सारी बात छोड़, या मेरी गेल ब्याह करना चाहवै है। तू इसकी गेल ब्याह करेगी? ब्याह करने की कद कही है मन्नै? नीचे मर ले, 70 बार समझा लिया, मेरी बेबे कानी मत ना देख्या करे। पहले उसने देखा था मेरे कानी, तड़के मोटरसाइकिल। झूठा है। बात बताऊं तन्नै, ना काम का माणस ना है यो, और चोर माणस गंदा ही माणस होवै है, जो चोरी करके खावै है। मैं चोर कोन्या, मैं लिणियार हूँ इसका, इसका लिणियार हूँ मैं, ठीक सै। के कह सै यो? झूठा है, जादू, जादू। अपना बैग तैयार कर और चल, तन्नै तड़कै पीजी पर छोड़ के आऊंगी। समझ में आ गई? बड़बड़ाने की आदत है तेरी तो, तेरा रोज का काम हो रहा है। दादी बनाने की जरूरत है, दादी बनाने की जरूरत ना है। बाबू, क्या हो रहा है? बाबू, बाबू तेरी, बाबू। पकड़, पकड़ा, ले तू। हे बाबा, बेरा नी के बण रहा है? आजा तू, रीना। रीना, ए, आजा साइड से रीना, इतने वो मन्नै खा लेगा रीना। बचा लो कोई, रीना, आजा साइड से रीना। देख क्यूकर लगा पाड़ने कुत्ते की ढाळा, बचाओ। माँ, कोई ना बचा सकता इब। एक कुत्ते वाली दवाई मंगाई थी मन्नै अपने कुत्ते खातर, मन्नै लाग्या बाबू पी गया। हाँ, जब तो इसके भीतर का कुत्ता बाहर लिकड़ आया। भाईचारा आ गया। गेर ले तले, मार मूधा, मूधा मार। गेर के? हाँ, हाँ। गाड़ी का कुत्ता, कुत्ता बाहर काढ। दांत लग गया था बाबू का। सै तो कोना तू किसे कर्मां जोगा, पर के करूं, माड़ी बन रही है बेचारे गेल्यां। सो जा। रोज का काम हो रहा है इनका तो। इस मस्सा का मन्नै बेरा है, इलाज क्यूकर होगा? मन्नै कुत्ते के इलाज करे हैं आज ले। मन्नै न्यू बता दो, मेरी खाट के नीचे पटाखे किसने सुटाए? अरे मन्नै मारोगे के? फूकोगे मन्नै? किसकी साजिश थी यार? किसने कराई? मूसा मन्नै, मूसा कुत्ते भजा दिया आपके भीतर के, ठीक हो गया? छोरी, और इसे मूसा मूसा, न्यू कर, निकल मेरे घर तै बाहर। ये मार दिया होंदा तन्नै मैं। बावळा हो रहा है के तू, या क्यों जाओगी? म्हारै आ रही है, म्हारे घर में रहेगी, इस घर की छोटी बहू है या। छोटी बहू? किसने बना दी छोटी बहू? मन्नै। मेरी बेबे कानी लखाण की जरूरत नहीं है। कई बार समझा लिया तेरा बेटा, और तन्नै फेर समझाण लाग रही हूँ। या मेरी छोटी बेबे सै अर बेबे रहेगी। इस घर की बहू तो सात जन्म में भी ना बणन दूं इसनै मैं। वा राजी सै, हाँ भरवा ले बेशक। नहीं, देख नाटगी। खड़े पां पलट गई मेरे आगे, हाँ भरी थी इसने। क्या नाम की हाँ भरी थी? कद कही थी इसने? कही थी इसने, इशारे इशारे में समझ ली थी मन्नै। और? या भी ब्याह करना चाहवे है मोनू तै। तू समझदार कोनी, सारे गलत समझे। चोरचक्या का मेरी बेबे ब्याह करवाओगी, हैं? एक बात बता, तेरे छोरे ने लायक बणा, काम पर ला उसने, हैं? ना काम में रहोगा तो कौन उसके गेल ब्याह करेगा? तू न्यू सोचा है के तेरे दो बहू आ रही है, पढ़ी लिखी सै, तू इन्हें सही रखै है? बता तू एक बात, हमने सही रखै है तू? लोग कुछ तो देखेंगे थारे अंदर खूबी, अक भाई इनका बहू ढंग का रखै है, इनके छोरे ढंग का है, जब पता क्या होंगे। हाँ तो फिर हर माँ बाप की तमन्ना हो है अक उसके तीनों बेटे एक से हो जाए। तमन्ना होगी ना पूरी, तीसरे की बाट ना देखे। ये भी न्यू ही लाएगी बड़ो चपड़ो के तू, ठीक सै? देख, आज इसका भी देख लिया ना तूने, इतनी लंबी जबान लिकड़ रही इसके धोरे रे। ए बोडिया, बेटी, इन्हें शर्म आएगी, तू न्यू करे, अपनी नाड़ नीचे कर ले। और मेरी बात सुन, तड़कै मैंने कह गई थी, अपना झोला पैक कर ले, तन्ने पीजी छोड़ के आऊंगी। भीतर हो ले, बैग ठा ले अपना, इब्बे छोड़ के आऊंगी रात ने। बतेरी हो ली है तेरी मटर गश्ती, मैं को नहीं आंदी। अब बैग पैक करवा इसका। और तू, के चाह रही है तू? इसने अपनी बातां में लेके अपने छोरे का ब्याह करवा देगी? या कोन्या, हम दोनों भी जावां घर छोड़ के, ठीक है? रहियो तुम बुड्ढा बुड्ढी एकले। ए ना रेखा। ठीक सै बेटी, रुक रो, जाओ, जाओ सारे। तू बावला हो रहा सै के? मेरे तै गलती होगी अर मैं थारे तै माफी मांगना चाहूँ। एक छोरे का बसाण के चक्कर में मैं दो दो का ना उजाड़ सकती बेटी। ठीक सै, इसका होगा तो हो जाएगा, ना तो हम अपना न्यूए राख लेंगे। तम मतना जाओ। तेरा समझ में आ गया नहीं बात सुथरा ढाल? हाँ, मेरे तो देखण आळां ने भी समझा दे। हाँ भाई, तम के देखण लाग रहे हो? अपने बाळक ना पढ़ा लिखा के लायक बणाओ, बढ़िया शिक्षा दो उनती अर कामयाब करो, जब जाके ब्याह करो उनका। न्यू ब्याह करण का के फायदा है? तांगा तुलसी करके ब्याह करवा भी दिया, छोरा दुखी, आण आळी बहू दुखी, अर आगती उनके बाळक भी दुखी। बाळक दुखी। न्यू कुलड़ी में गुड़ फोड़े का कोई फायदा नहीं। फिर माँ बाप चाहे कितने भी चक्कर काट लो और कितना भी किसे के आगे पाछा हांड लो, बाळकां का रिश्ता नहीं होना, इतना बाळक लायक नहीं होंगे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय हरियाणा और जय हरियाणवी।